पंडियो जी लोग गाड़ी सुना दी देखिए एकदम देखिए ई जुगलबंदी पहला बार भइल बा ऐसे एक दो कलाकार के संग हमर भइल बा लेकिन आज फर्स्ट बार कलुहिया के साथ मुलाकात भइल बा काहे आंसू भी आता ना तू काहे खिसियाता रह बस ज्यादा देर ना और 5 मिनट और बहुत ही सुंदर भइल बा और देखिए पंडित जी पर कहल गइल बा गावे के ता मिलावतनी गणना ए पारे बाबा मिलावतनी गणना ए गुरु बाबा मिलावतनी गणना ए गुरु बाबा देखी एही में बा गणना मिलावल जला तबे बियाह शादी होला देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना लेकिन आज के जनरेशन में गुणों मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता तू हमरा से कम नहीं का तो हम तारा से कम नहीं की 19-20 होके के चाहिए बस तो देखी गुड्डू के मौकी बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मौकी बड़की खिलाड़ी घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए पाड़े दिलावा तनी गणना ए पाड़े भैया आई जो किया जो हमारे भाई कहते हैं सब हेलो एक गाना के बाद बंद कर दीजिए फिर यहाँ से शुरुआत कि आलू 10 रुपया आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पॉकेट में मोबाइल पंडित जी के पॉकेट में हत्ता रिंगटोन बाजेला हिलेला मोचिया और रिंगटोन बाजेला ए हेमा जी एगो और गीत का वाला कि एक पैसा 2 पैसा हर मतली हो पंडित जी अरे तही दावा के बहिनी के चाहे जली हो पंडित जी अब देखी ए जो एगो बा कि पंडित जी जब शादी होला तो दोनों तरफ के पंडित जी रहेले तो दिया लगे ने ओने के पंडित जी के तो एही में कहल जाला कि एही जाके पंडित जी के नइखी कहत पंडित जी ओही जाके पंडित जी के कहतानी पंडित जी अब देखी गाली गीत के जब चलल बा तो यही में एगो गाइल रही हम कि लाल मरचाई हाला हल के पिसाई हनुमान जी के गड़िए पछा पाई गुडू के एथी पछा लाल मरचाई हाला हल के पिसाई वायरल हो गई ये सब कुछ चला देखिए हम बलिया में आए बनी बैरिया में हेमा जी हमारे जीजा के गांव लगेला तिवारी जी के एथी पछा पाई जी तो हमारी जीजा के गांव लगेला आई जो गोलू जी के गांव बा बस ठीक बा बहुत सुंदर कि गोलू के गड़िए पछा पाई ए गोलू भैया ए गावाला ए बे गलती घर नहीं होता तेरी और देखिए अरे पेट ताहर भरल हाकी ना ए गोलू अरे पेट ताहर भरल हाकी ना ए कौन भेड़ुआ झूठे पता ले जाला हो
एकर पूरा करी जरूरी बा। आ जतने छपाई तो तने भाभाई। देखी गोलू जी चली हम अब न गए, अब न गए। अब देखी कि जतने छपाई तो तने भाभाई। बोलू तिवारी बाबा इनका के सुनावल जी बहुत डिस्टर्ब करत रहे थोड़ा थोड़ा देर में। आ हमनी के बड़ी मजा आई। हमनी के बड़ी मजा आई। मेजर है ना ये माइनर करिए वो गा दिया। हेलो तार सॉन्ग बड़ा था, चिंता मत करो गई काट देबोगे फेंक देबोगे। हेलो हाँ देखो गा हेलो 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 कि सोने के सिंहरवा लिहले, कि सोने के सिंहरवा लिहले। ए जे माता बहन के जनसंख्या कम बा बुझवा सब देखत नहीं माता बहन माथा पांच चल रह के वीडियो बनावत लोग। लेकिन ई गीत नु हेमा जी केहू के बियाह होके जब जनिया आवेले तो ये गीत के बिना अधूरा बा। तो ई सब गीत हमर माई बहन चाची चाहे यूट्यूब पे जितना लोग नइकी नइकी हमर फैंस चाहे इनकर फैन देखता लोग याद कर लोग एगो माध्यम बा। हो गइला से भैया थोड़ा सा और हम जानता नहीं। देखी इंस्टाग्राम पे हमरा से भैया से बात भई रही, इंस्टाग्राम पे मैसेंजर पे। तो भैया कहत रहे कि हमर मम्मी बहुत बड़ा फैन है बुचिए। तो पूरा परिवार भोजपुरी के जितना भी फैमिलियर लोग बा उ सब आपके सुनेला बड़ी चाव से सुनेला। बस हम ये कहे कि रुआ सही निमन निमन गीत गावत रही, सही निमन निमन सुंदर सुंदर रुआ गीत गाई। राउर गीत सुन के हमने के देखी दोगो जोन गाइने तो हमने के माई बहन चाची लोग गावेला लोग, लेकिन लोग भुला गइल बा। सोशल मीडिया के माध्यम से सब लोग सुनता। एकरा खातिर आपके धन्यवाद और एक बार जोरदार ताली आप लोग फिर से बजाएं। एकदम जोरदार ताली। ताली बाजते नहीं थे जब हमरा पता नहीं है भाई कि हमने का भाई कैसे करे बोलो जोरदार ताली बजा दे लोग। कि सोने के सिंहरवा लिहले अमबाड़ी खाड़ हो। आ खोला बबुआ पलक के बढ़िया